अस्सलाम वालेकुम बच्चों। आज है आप लोगों की उर्दू की क्लास और ये कौन सी आप लोगों की किताब है? हुर्फ कहानी तस्वीरी कायदा। ठीक है, इस बुक को खोलेंगे। इसका सफ़ा नंबर कौन सा खोलेंगे? पेज नंबर कौन सा ओपन करेंगे? 6 to 62 आज में आप लोगों ने इस हुर्फ की पहचान कर ली थी। दोबारा मैं आप लोगों को इस हुर्फ का तारुफ करवा रही हूँ, फिर हम लोग अपनी वर्ड बुक में इसका काम करेंगे। ठीक है, ये कौन सा हुर्फ है? हमने कौन सा हुर्फ पढ़ा था? हुर्फ काफ। कौन सा हुर्फ है ये? काफ। काफ के ऊपर 2 नुक्ते। कौन सा हुर्फ है ये? काफ। काफ से कौन कौन सी तस्वीरें आती हैं? आ जाए हम इस पेज पर देखते हैं कौन कौन सी तस्वीरें जो हुर्फ काफ से आती हैं। कौन सा हुर्फ पढ़ रही है? हुर्फ काफ। काफ से कलम, काफ से कैंची। इस कलम का पहला हुर्फ कौन सा है? काफ। कलम का पहला हुर्फ कौन सा है? काफ। काफ के ऊपर कितने नुक्ते हैं? 2। काफ से कैंची, काफ से कैंची। कैंची का पहला हुर्फ कौन सा है? काफ। उसके बाद काफ से किला। किला का पहला हुर्फ कौन सा है? काफ। काफ से कमीज, काफ से कमीज। कमीज का पहला हुर्फ कौन सा है? काफ। काफ से कमीज। कमीज का पहला हुर्फ कौन सा है? काफ। काफ से कुल्फी, काफ से कुल्फी। कुल्फी का पहला हुर्फ कौन सा है? काफ। तो आज हम कौन सा हुर्फ पढ़ रहे हैं? हुर्फ काफ। काफ के ऊपर 2 नुक्ते, काफ के ऊपर 2 नुक्ते। आप लोग को मैंने हुर्फ की पहचान करवा दिया। अब इसके बाद हम अपनी उर्दू की वर्ड बुक में काम करेंगे। ये कौन सी आप लोग की उर्दू की वर्ड बुक? कौन सी उर्दू की वर्ड बुक? इसको खोलेंगे। इसका सफ़ा नंबर कौन सा खोलेंगे? कौन सा पेज नंबर ओपन करेंगे? 29। 29। विच पेज नंबर? 29। 29। सबसे पहले यहाँ डालेंगे तारीख। तारीख क्या है आज? दिसंबर 2020। क्या तारीख है? 14 दिसंबर 2020। उसके बाद दिन लिखेंगे। दिन क्या है? पीर। सही है, पीर। अब क्या करना है? हुर्फ लिखें और तस्वीर में रंग भरें। हुर्फ लिखना है और तस्वीर में रंग भरना है। कौन सा हुर्फ है ये? हुर्फ काफ। कौन सा हुर्फ है ये? हुर्फ काफ। काफ के ऊपर कितने नुक्ते हैं? 2 नुक्ते। काफ से कैंची, काफ से कलम, काफ से कैंची, काफ से कलम। कलम का पहला हुर्फ कौन सा है? काफ। और कैंची का भी कौन सा है पहला हुर्फ? काफ। तो कौन सा हुर्फ पढ़ रहे हैं हम? हुर्फ काफ। कौन सा हुर्फ पढ़ रहे हैं? हुर्फ काफ। सबसे पहले हम लिखेंगे, लिखाई करेंगे, उसके बाद एंड में इन तस्वीरों में जो है हम रंग भरेंगे। ठीक है, चलें सबसे पहले हम लिखेंगे। सबसे पहले इस पे हाथ फेरना है जहाँ काफ लिखा हुआ है। पेंसिल रखेंगे, इसको गोल घुमाएंगे, ऊपर ले जाके लाइन से नीचे लाएंगे और इसका बड़ा सा पेट बना देंगे। कौन सा हुर्फ है ये? काफ। और इसके ऊपर 2 नुक्ते लगा देंगे। कौन सा हुर्फ है ये? काफ। कौन सा हुर्फ है ये? काफ। और ये क्या है? काफ की आधी शक्ल। क्या है? काफ की आधी शक्ल। अगर देखें हम इसको काफ को आधा कर देंगे तो क्या बन जाएगी? इसकी आधी शक्ल बन जाएगी ना। ये देखिए हम इसको आधा करें तो क्या बन गई? काफ की आधी शक्ल। तो हम इसी तरीके से काफ की आधी शक्ल लिखेंगे। इस पर भी हाथ फेरेंगे, नुक्ते बन जाएंगे, ऊपर ले जाएंगे, गोल घुमा के लाइन पे जाके कश्ती की तरह बना देंगे थोड़ा सा। तो और ऊपर 2 नुक्ते लगा देंगे। तो कौन सा हुर्फ बन गया? ये हुर्फ काफ। अब दोबारा हम यहाँ लिखेंगे। कैसे लिखेंगे? पेंसिल रखेंगे, ऊपर ले जाएंगे, सीधे जाके ऊपर ले जाएंगे, गोल घुमाएंगे, लाइन से नीचे लाके गोल घुमा देंगे। कौन सा हुर्फ लिखा है ये? और ऊपर 2 नुक्ते लगाएंगे। कौन सा हुर्फ है ये? हुर्फ काफ। कौन सा हुर्फ है ये? हुर्फ काफ। अब क्या करेंगे? यहाँ काफ की आधी शक्ल लिखेंगे, पेंसिल रखेंगे, सीधा ले जाएंगे, ऊपर ले जाके
گول گھمائیں گے اور لائن پہ لائیں گے اور کشتی کی طرح جائیں گے. تو کون سا حرف لکھ دیا یہ ہم نے حرف کاف کی آدھی شکل. کیا لکھا ہے ہم نے؟ کاف کی آدھی شکل. دوبارہ لکھیں گے یہاں کاف, پین سے رکھیں گے, سیدھے لے جائیں گے, یہ دیکھیں یوں, پھر اوپر لے جائیں گے, ٹھیک ہے, گول گھمائیں گے, نیچے لائیں گے لائن سے اور گول گھمائیں گے اور اوپر 2 نقطے لگا دیں گے. کون سا یہ حرف ہے؟ حرف کاف. اور اب اس کے بعد ہم کیا لکھ رہے ہیں؟ کاف کی آدھی شکل. سیدھا لے جائیں گے, اوپر جا کے گول گھمائیں گے اور 2 نقطے لگا دیں گے. تو کون سا حرف لکھا ہے ہم نے؟ حرف کاف کی آدھی شکل. کاف اور کیا ہے اس کی آدھی شکل. حرف کاف اور اس کی آدھی شکل. کون سا حرف لکھا ہے ہم نے؟ کاف. یہ آپ لوگ کی آج کی ورکنگ ہے, آپ لوگوں نے کمپلیٹ کرنی ہے. اس کے بعد آپ لوگوں نے کلر کریں گے کینچی پہ. کوئی سا بھی اپنی مرضی کا کر سکتے ہیں, میں بھی اپنی مرضی کا کر رہی ہوں. دیکھیں اس طرح سے پوری کلرنگ آپ لوگوں نے کمپلیٹ کرنی ہے, ٹھیک ہے. کلرنگ آؤٹ ہو جائے تو اریز کر دیا کریں, ٹھیک ہے. جس طرح سے میں کر رہی ہوں اس طرح سے آپ لوگوں نے پوری کمپلیٹ کرنی ہے اپنی, اوکے, کلرنگ. کون سا حرف لکھا ہے آج ہم نے؟ حرف کاف. کاف سے کینچی, کاف سے قلم, کاف سے کینچی, کاف سے قلم. کون سا حرف لکھ رہے ہیں ہم؟ کاف. کون سا حرف لکھا آج ہم نے؟ حرف کاف. کاف سے کینچی, کاف سے قلم, کاف سے کینچی, کاف سے قلم. دیکھیں میرا تھوڑی سی کلرنگ آؤٹ ہو گئی ہے, میں بھی اریز کر دوں گی کیونکہ بک تھوڑی سی ہارڈ ہے سائڈ سے, اس لیے میرا ہاتھ جو ہے وہ ایڈجسٹ نہیں ہو رہا, تو میں اس کو اریز کر دوں گی. دیکھیں میں اس کو اریز کر رہی ہوں کیونکہ تھوڑی سی کلرنگ آؤٹ ہو گئی تھی, تو میں اس کو اریز کر رہی ہوں, ٹھیک ہے. آپ لوگ بھی اریز کر دیا کریں اگر کلرنگ آؤٹ ہو جائے. پوری نیٹ اینڈ کلین پراپر ٹریسنگ کلرنگ ہونی چاہیے, ٹھیک ہے, اوکے. اس کے بعد کیا ہے؟ اب قلم ہے. قلم پہ کون سا کلر کریں گے؟ میں تو ریڈ کلر کا کروں, نہیں پرپل کلر کا قلم. تو آپ لوگ بھی اپنی مرضی کا کر سکتے ہیں, ٹھیک ہے. سب اپنی اپنی مرضی کا کر سکتے ہیں. کون سا حرف پڑھا تھا آج ہم نے؟ حرف کاف. حرف کاف. اس طرح سے اس پہ پوری کلرنگ کرنی ہے, ٹھیک ہے. یہ آپ لوگ کی آج کی ورکنگ ہے, آپ لوگوں نے کمپلیٹ کرنی ہے, اوکے. اللہ حافظ.